देखत हवस, गीता के बाबू पढ़े के बैठे बर जात निकले हवे या। यहाँ दे, शाम होय बर जात हे, लेकिन गीता के बाबू अभी तक से पता नहीं। लगथे गीता के बाबू पढ़े घर बैठे बर भुला गे तइसे लगथे, हाँ। थोरको एला घर के काम बुता बर चिंता नहीं रहे तइसे लगथे। सियान बने छो कहिके, जिहाँ जाही तिहाँ मार वहाँ दुगरी जागत ले बैठ जाथे बहिनी। आ तान दे सियान लवा। अरे ओ शांति। अरे कहाँ लकर धकर जात हस? अभी तुहेच गोठ ला गोठियात रहेंव गीता के बाबू। अच्छा। कइसे नहीं आवत हे, पटेल घर गे हावे तइसे कहिके। हाँ, हाँ। पटेल कटा जाहूँ अइसे निकलत रहेंव सियान। अरे का बात ला बताओ शांति। हाँ। अरे पंचायत में बैठे रहेंव वो। अरे गांव के सियान मन के कहना हे वो। अरे गांव के काम लेके, अरे पंचायत के काम लेके मोला रायपुर जाए लगही कहात हे वो। रायपुर जाए बर लगही कहात हे। रायपुर जाए लगही बोलत हे। गीता के बाबू। हाँ शांति। ये गांव के एतका बार तुम्हारा सरपंच बनाए हे, विश्वास करके तुम्हारा सरपंच बनाए हे गीता के बाबू। सही बात हे वो। अउ गांव के काम से, गांव के विकास के तुम्हारा रायपुर जाए हवे। हाँ, हाँ। त तुम्हारा नहीं जाहू त बनही कइसे सियान? सही बात हे। हाँ, त कब निकलत हव त सियान? अरे कब निकलने वाला बात नहीं हे, आजे निकले के हे मोला वो। अइसे? आजे निकलना हे शांति। ले का होइस गीता के बाबू? हाँ। तुम्हारा जाहूँ कहिके कहात हव वो? हाँ, हाँ। तुम्हारा चले जाओ सियान। अरे, एक ठो बाते ल भुला गेंव वो। का बात हो? सुनत हस वो? हाँ। अरे पटेल महोदय ला 50,000 रुपया पइसा दे के रहिस वो। अइसे? अरे कुछ काम, कार्य काम करवात हों, अरे कंप्लीट हो जात हे, अरे ठेकेदार परेशान कर दे हे वो। अइसे? अरे घर के अलमारी में 50,000 रुपया रखे हों पइसा। अइसे? उही पइसा दे देबे, ठीक हे? ले का होइस गीता के बाबू? अउ चिल्हर पइसा हवे। हाँ। अरे तुम ला कहीं के जरूरत पड़ जाही, उही चिल्हर पइसा के तहूँ मन कहीं उठा लो, ठीक हे? ये तो तुम्हारा के दिन बर जात हव? अरे पता नहीं, सरकारी काम, सरकारी काम टाइप के होथे। अब के दिन लग जाही पता नहीं, पर जल्दी आके बिल्कुल प्रयास करहूँ। ले का होइस गीता के बाबू? हाँ, हाँ। तुम चले जाओ या, मैं देख सुन के मैं हाँ कर लूँ गीता के बाबू। बिल्कुल भुलाबे मत पइसा। हाँ, वो, ले निकलो गीता के बाबू। चले ठीक हे, खुश रहो, जल्दी से आ जाओ सियान, फोन ला लगात रहू। बिल्कुल लगाते रहूँ। हाँ। चले निकलत हों मैं। ले देखा तो बहिनी हो, घर के सियान रायपुर जात हों, रायपुर निकल गे, लइका मन गे हवे स्कूल, चल दई लइका मन, हाँ, आतेच होही, चलो मैं घर डहा। What a joke! आप लोग मेरे को देख के बकबका गई होगी ना। ये रोगहा भैंसा कोचिया के दलाल के। What a joke! का करबे यार, गरीबी के कारण खाए कमाए गया था बॉम्बे। बॉम्बे में उतरा, होटल में खुसरा अउ चाहा नहीं मिले तो हम प्लेन में चुचरा। दादा मोर फोन करके बताए हे, लाला, तोर दीदी के शादी कर दे हों लाला। बोई टीम के एक सुनो दीदी ला। बड़ दिन हो गे यार, दीदी देखे नहीं हों। चलथों दीदी घर डहान, चलना चाहिए। ए चोरिया बना दे बाबा, ए बाबा चोरिया। चोरिया बना दे बाबा, चोरिया बना दे बाबा। ये चोरिया बना दे बाबा बांस के। बाबा चोरिया बना दे बाबा बांस के। बाबा चोरिया बना दे बाबा बांस के। बाबा चोरिया बना दे बाबा बांस के। ये चोरिया बना दे बाबा बांस के। बाबा चोरिया बना दे बाबा बांस के। ए आगे बैठी, लेकिन भांटो घा घलत देखे नहीं हुआ। कते होही, अच्छा बात हे। एक झन वही जात हे, लड़का जात, वही पूछना चाहिए। अरे जोहार ले जी समधी। अरे जोहार ले। जोहार ले समधी। जोहार ले। तोर बहिनी जोहार। अरे वाह रे वाह। ए समधी। का हो गे? मेरे भांटो का घर को देखिए क्या? तो तोर भांटो के नाम हे कि बस? अरे मोर भांटो के नाम हे ना यार। हाँ। दामन ठाकुर। बस, वो दे लाइट जलत हे नहीं? वो बिल्डिंग वाले? बिल्डिंग वाले सीधा। अरे बाप, अरे बाहर से इतना डेकोरेशन है यार। अरे भैया पूछ मत। और अंदर के भीतरी में? अंदर के भीतरी में घलो चक दनादन। तब आप भांटो का गेट में का लिखाय समधी? का लिखे, पढ़ ना। सावधान। अच्छा। कुकुर ढिल्ला हे। का रोगहा कुकुर ढिल्ला हे? हाँ। धुन मोर दीदी ढिल्ला हे। तोर भांटो ढिल्ला हे, तो देख, देख, देख। चिल्ला के देखथों कोन हे भीतरी में। चिल्ला, चिल्ला, चिल्ला। ए, सगा पारा हवस का वो? मोर बीबी, दीदी। आई कोन हरो गा? आई कोनो ते अंदर ना गा, मैं अंदर डा काम करत हंव सियान। वाह रे, तोर रोना ल पारों दोबलिन। साल भर नहीं होय शादी होय, भाई के आवाज ला भुला गे रे। कोनो गा? आई, काबर पहिले चिल्लात हो सियान? का काम में आहो, काबर आहो? अंदर आना, हमर घर कोनो सियान मन नहीं हे। आई, तुमन मोला नी चिन्हो तइसे लागथे बहू। ए दई, काला चिन्हबो, काला जानबो? हम तो बरोबर गांव के गली खोला देखे ना, त काला चिन्ह जानबो सियान। आई, जेवर मांगहूं कहि कहां हो? आई, जेवर मांगे बर आए हव। या, या। तुंहर का दीदी आ रिहिस हावे एक हफ्ता पहिली, हमर का सियान तुंहर जेवर 10 कट्ठा नापिस हावे। त अउ का के बांच गे सियान? आई, का के बांचे का तो बहू, एक दिन रोकेंव तेकर बांचे। आई, त तुंहर मन के साल भर में एक घांव बंधाए हावे का सियान? आई, नवरात्रि उरकिस हे तहां तोर, तुंहर का भैया को का दाढ़ी ला करर करर रोके हों, त ओकर पैसा का तोर मौसी दिस। आई, मोर मौसी ला पोसात नहीं हो सियान, मोर मौसी तुंहर बीच में। ए! You silence. अंदर के भीतर के भीतर, बाहर में निकल के देख, कहत लागे तोर भाई कुमारी लाला राम। ले देखा तो बहिनी हो, जब अतिक आवाज लगात हो तो पर में बाहर में खड़े हवे, अंदर में आए के नाम नी लेवत हवे या। लगथे बाल मंगइया खवइया देवार होही देवार, तइसे लगत हवे या। जाके देखन दे नजर में, ओकर बाद लेज के ठवा पसंद दान दक्षिणा देहूं। टोए, टोए, टे, टोए, टे, टो, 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 टो। आई लाला राम। त ते कइसे करथस रे चंडाल? चुप रे बिलई, अब्बड़ गरू लट्टे पट्टे उतारे हों। देखबे ते झोला ल धरे बरोबर पा भर वजन नी लगत हवे। अउ अब्बड़ कस रे, एमे का जती धरे हवस? चड्डी बनियान। चड्डी बनियान। ए, फटाक एमे अब्बड़ दिन में आत हे, तई मोर भाई कहीं खाए के ना होई का के ओ, कहा? टमाटर बिलई खजानी लाहूं। देखबे टमाटर, इदे, इदे, ये। ये दई, नड्डा नाने। नड्डा ला। तो रोनल पारो ते का नड्डा ल धर कहूं सगा। त का हरे रे? नड्डा फड्डा नो हे। आई? मोटा मोटा केरा हे। सही ला भाई, खाएच के गा। ये तुंहर बोई ठीक हे, ते अब्बड़ लंबा हे दीदी। ये दई अब्बड़ लंबा हे, अब्बड़ दुरिहा हवे रे। 6 बजे के निकले हों। हाँ। एको कनी नाश्ता नी करे। ई त होटल में नाश्ता नी करते, देवरी में रे। ये तो तुंहर गांव तीर में देवरी कथे का? हाँ। उंचे होटल में नाश्ता करूं कहिके निंगेंव। हाँ। रोगहा होटल वाले ह आलू गुंडा ल गुंडा के बना दे रहा हे। ई त कहीं दूसरा चीज ला खा ले रहते तई। ए, तुंहर गांव तीर में तरिया हे का? हवे, हवे, हवे का। अउ मेड़ में बर पेड़ हे। हाँ। उही छइहां म बइठे हों बहिनी। आई। मार केरा गुदा गुदा को खाया। ये ते बने का तो भूख भगा गे सोही रे। फोकला को लाया। फोकला नाने हवा। पूरा गुदा गुदा खाए फोका फटक जाथे। ए, ये ते में तो गोटे गोट में भुला के रहे पानी दे बर रे। लेक्चर मारत हे त बिलई पानी लाला। ये रे भाई, पानी ये रे, जा गोड़ धो के आ जाबे गा। ओ माय डियर सिस्टर, हाँ। मैं खलखल ले गोड़ को धोकर आऊंगी, हाँ। तहां तेरा घोलन घोलन के पाँव पड़ूंगी। नहीं, ले जा गा। What a joke. डॉ, डॉ, टे, टे, टा, टा, टे, टे। ये दे भैया। दाई हो। अउ ये गांव भर के मोर बाई हो। ये सॉरी, सॉरी, सॉरी दाई हो, सॉरी, सॉरी। तुमन जेकरे बाई हो, तेकरे बाई हो दादा। मोर बाई हे तभी सुते होही घर में। दाई हो, अउ गांव भर के दाई हो। मैं जब नानचुन रहेंव ना, त मोर ददा के, ओकर दाई के, ओकर ददा के, ओकर ददा के, ओकर दाई ह। बताय, सगा जाबे लाला, पानी देथे तेला मिट्ठा रथे काय? का दीदी घर के सिट्ठा हे, का रोगहा अम्मट हे, त ये मोर गोड़ थोरे जानही सियाराम। दाढ़ी त मोर थोथना जानही साले। Wow, I like it, beautiful, yeah. Nice, everybody. तेकर ले गोड़ ला नी धों, पी लेथों नी साले। Wow, what is this लोटा? ये लोटा ला देखथों त लालच लगथे सियाराम। थैली म हमही ते जमा देंव का सियाराम। देख ले सियाराम। अउ कोई दीदी जानही भैया? का रोगहा तोर थैली पिए हे कहिके मोला बोझ दिही में मोर बोटी ल तीर तीर के मार डारही आगी। मार डारही। लेकिन लोटा ला चोराए के विचार जमाथे न गा सियाराम। अरे चोरा रे चोरा। या ना नामा छिया ना नामा। अछिया नु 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 नामा। अछिया ना नामा छिया ना नामा नामा हो। आई लाला राम। बोल वृंदावन बिहारी लाल की। घोड़ा रेस गा। घोड़ा राम बिलाई। बने करेस लाला राम। ए दीदी। लाला, सब बने बने घर डहर ए। घर डहर के दुख ला दीदी। आई का होगे गा? मैं तोला का करी के करी करी डारों दीदी वो। आई त का होगे बताबे तभे तो जानहूं रे। हमर गा बाबूजी के बहिनी। बाबूजी के? कइसे होगे बाबूजी ला गा? तबियत हल्का जम से खराब होगे बहिनी। आई कब के गा? 3 दिन होगे। ये दई लाला राम। 3 दिन होगे बाबू के तबियत खराब, नांदगांव भर्ती कर। नांदगांव भर्ती करे हवस? 3 दिन होगे ओकर बहिर होथे ओला। डॉक्टर मन करा लेगे। हाँ। डॉक्टर ला कथों, "डॉक्टर, मोर ददा ल बहिर होथे।" हव गा? बने सूजी गोभ दे, मार डालना चाहिए। बने कहेस रे। डॉक्टर भड़क गे। काबर गा? लाला, सूजी म नी माड़े बेटा। अई, त कामे माड़ही कथे त रे? मैं केहेंव कैप्सूल दे दे। बने केहे। कैप्सूल में घलो नी माड़े कहे। अई। त मैं केहेंव सिरप दे दे। बने केहे। सिरप में घलो नी माड़े। अई, त कहीं आयुर्वेदिक दवा माड़ही किहिस का गा? डॉक्टर बा मोर दिमाग खराब हो गे। हाँ। मैं केहेंव, "तैं कइसन डॉक्टर हे? एकर बहिर जवई के मारे हमर गाँव तरिया के पानी उरक गे। हाँ। अउ तैं कहीं म नी माड़े कथस।" हाँ गा। का में माड़ही? अई, का बताइस रे? तब लट्टे पट्टे बताइस। का बताइस गा? तोर ददा ल बहिर होथे लाला, भुइयां माड़ही। तोला कहीं लागे चंदा, बाहर बइठही भुइयां माड़बेच करही, पर सूजी पानी लगाबे त ओकर पेट के दर्द ह माड़ही, अउ अवई जवई माड़ही दई। बड़े बड़े डॉक्टर मन के कहना हे दीदी। का कहना हे? ददा के पेट ल टंगिया म चीर के ऑपरेशन करे लगही। मोला 50,000 के जरूरत हे। 50,000 रुपया के जरूरत हे? पइसा बर आहों न गा सियाराम। ओला पहिले फोन लगा देते, हाँ, पइसा के जरूरत हे दीदी, अइसे कहिके का? हाँ, हाँ। मैं कहाँचो ले पइसा पता करके मैं निकाल के रख देतेंव मोर भाई। ला, ला, 25-25 हे। अते अभी अचानक आए हस त 50,000 रुपया देके की कथा। ले, ले, जल्दी दे। तो 25 नहीं, 30,000 रुपया तको दे ले, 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 ओतकी ल दे। पर रिहिसे ना, एकच करी बर पछुआ गे, 5 मिनट बर। हाँ, हाँ। 50,000 रुपया, 100 रुपया धर के तोर भाटो रायपुर चले। रायपुर चल दिस? हाँ। अई त ददा भगा के बता के भेजे रिहिस बिलाई। काला गा? तुमन ला दुएच झन कहिके, तुंहर का बड़े आदमी कहिके, तैं भाटो, तैं भाटो। लाला राम। लघा पइसा ल खा डारथो। एक झन रबे या दू झन रबे, त का पइसा के आवक रथे, पइसा के जावक तको बना रथे भाई। अई त पइसा ल का दुए झन उकाड़ रहे हो? लाला राम। हाँ। तैं कहाथस हमन दुए झन हे कहिके गा। अई त कोन आ गे? हमन दू झन नइ हन रे। हाँ, कोन आ गे? एक झन तोर भांचा, एक झन तोर भांचा त आए गा। हाँ, भांची भांचा आ गे? हाँ। चुप रे बिलाई, तोला सरम लागथे नी लागे दोगली? कइसे गा? ये गांव तोला शादी करके आए 3 साल नी होए हे। अई हव गा। बड़ जल्दी भांची भांचा हो। तोला कहीं लागे चंदा। इही भांची भांचा आ गे कथा। हवे तेला हवे कहाथों दई। रोगही रोगहा मन का पुलिया के तरी वाला आ गे। लाला राम, अइसे बात नो हे गा। कइसन वाले? तोर भांटो के अब बिहाव होइस हे। ओ my God, तू जा। हाँ, बड़े बिहाई बड़की तेकड़ा के लइका ए, सौ। घर में का चीज के कमी रहिसे, तोला का लोग लइका बाहरी से? दादा मोला एक बता दिस कि लाला तोर बहिनी लोग लइका वाले देहूं कहिके। तोला लोग लइका वाले भी नहीं देतेंव दीदी। तोर हाथ धरता, पूरा घर ले जा। लाला, त ये बात ला तोर बाबूजी नहीं बताइस जब कमा के आए थे? अरे ना, ना, रहा त पहिली के सियान मन कहे दीदी, सउत भला, लेकिन ओकर लइका भला नहीं। ये तो सोच गलत हे मोर भाई। हर माँ वइसे नहीं, हर बच्चा वइसे नहीं होय गा। मैं तो आज ये घर में आए हंव, आज उही लइका मन देख के घर में आए हंव गा। लइका मन के साथ में खुशी खुशी जिंदगी बितात हों रे। दीदी, हाँ। मोर कहना ल मानबे बहना, राज करबे, राज करबे, राज। तोर कहना ल मानहूं त मैं राज करहूं। What a joke. पर लाला राम, मैं जब ले घर में आए हंव, आज तक से मोला कहीं चीज के दुख नहीं हे रे। अच्छा? मैं तो ये घर में रानी जइसे मैं राज करत हंव, जइसे पात हंव, ओसने खवात हंव, हर चीज के पूर्ति हे मोर बर, मोला कहीं चीज के कमी नहीं होय रे। अइसे कोन मेर से तोर का बात हे रे? ये अगर तोर बात ला मैं मान जाहूं, वो स्वर्ग जइसे राज करहूं मैं, हाँ। ए, भांची भांचा मन कहाँ गे हे वो? ए, तैं तोर भांची भांचा ल पूछेस गा। What? तोर भांची भांचा मैं तरिया नहाए बर भेजे हंव। तरिया? हाँ। तरिया ले बने भांची भांचा लान देबे। ये तैं आते भार खाना खाही, ओकर बाद में स्कूल छोड़ देबे। गरमे गरम दार भात खवाबे बढ़िया। हाँ। लइका मन ला मया पीरित कर लेबे। मोर बिगर लइका मन नी रहा, लइका मन के बिगर मैं नी रहूं गा। तहन उही लइका मन ला दीदी, हाँ। मार पीट के घर ले निकाल। ला, ला, ला। जबान संभाल के बात कर लाला। मैं तो सपना में सोचे मोर भाई ये घर में ही इस टाइप के शब्द करिही अइसे करके। ये घर में आ करके वो बच्चा मन के बारे में गोठइया होथस कोन तैं, हाँ? जइसे आए हस तइसे घर से बाहर हो जा। आज के बाद दोबारा ये घर में कदम मत रखबे, अगर वो शब्द धर के बैठ रहे, दोबारा तो खटिया रेंगाते। त का तोरे लइका? हाँ, मोर लइका हे। इही बिहाव? का होइस, आज मैं पैदा नहीं करे हों ते? अरे मार पीट के निकालबे दीदी, ये धन दोगानी तोर, खेती खार तोर। भेजबे देवरी बस स्टैंड में रोगही रोगहा मन ला, जगह जगह भीख मांग के बच्चे गिल काट ली। ना, ना। लइका मन के बारे में अइसे गोठइया होथस कोन तैं लाला राम? मैं तो सपना में नहीं सोचे रहेंव लाला राम। मोर भाई आज ये घर में इस टाइप के शब्द करिही अइसे करके। तोर बात ला मैं समझ गेंव लाला। जब ले आए हस ए घर में, तब ले इस चार दीवार में तोर नजर पड़ गे हावे, ये घर के संपत्ति में तोर नजर पड़ गे हावे। जब ले देखत हवस ना, ये घर के संपत्ति देख के तोर आँखिया। वाह बहिनी वाह, जमाना उल्टा हो गे बहिनी, सगे भाई पराया अउ पराया के लइका मन तोर। लाला, अगर पराया भी अपन समाज में पराया भी अपन हो सकथे। जेन लइका मन ला तैं नहाय ल गे केहेस ना, हाँ? ओही लइका मन ला मैं जब तरिया में बइठ के केरा खात रहेंव, त तोर लइका मन ला नहात नहात देखेंव वो। त तैं कइसे जान डरे उही लइका मन मोर लइका हे कहिके? तोरे बारे में गोठियात रहय। आई? शांति कहिके बताइस एक झन ला। त नी जानों मोर बहिनी कहिके। इंचे दीदी मन का तोर बारे में गोठियात रहे ना। लाला राम, पर मैं जब ले घर में आए हंव, तब ले लइका मन मोर बारे में तो गोठियाथेच कथे गा। कैसे? तरिया नदिया घाटा घटोना में जा करके गोठियाथे। हाँ, गाँव गली खोर में चौक चौराहा बैठ के गोठियाथे कथे गा। का कथे? मोला ये गाँव के दीदी मन ह बताथे रे। कैसे? जब ले हमर मौसी माँ आए हावे घर में, हाँ। तब ले हमला बने बने के खाए बर। ओहो। बने बने पहिरे बर कपड़ा। बने बने साबुन। हमला कहीं चीज के कमी नइ करथे हमर मौसी महतारी, अइसे कहिके ये गाँव भर के दीदी बहिनी मन गोठियाथे कथे रे लाला। ले। दोबलिन बताथंव, उल्टा उल्टा समझथे, वइसन नइ गोठियात रहय। तोर बारे में चारी करत रहय। लाला राम, मोर बारे में चारी करत रहय। दीदी मन ला बतात रहय, अउ जब ले हमर ददा मौसी माँ लाए हे वो, ना हमला खाय ल दे, ना हमला पिये ल दे, हमला मारथे, हमला पीटथे। यहाँ तक के हमर मौसी माँ हा 12 बजे रात के उठथे दई, हमन भाई बहिनी सुते रथन तेकर आथे, मार चुंदी मुड़ी ल बगरा के, टोनही बरोबर बरथे कहिके। नहीं, मोर लइका वइसे कभू गोठियाए नइ सकय राम। जब ले मैं घर में आए हंव, तब ले लइका मन के जबान से ऊंचा शब्द एक ठन बात नइ सुने हंव। अच्छा, त का मैं झूठ बोलत हंव? ते झूठ बोलत हस रे। ते आँखी में सुने हंव, ते आँखी ल कोचक दे। ये कान में देखे हंव, ते कान ला कोचक दे। वो भी पौवा मार के। लाला राम। आप समझे बहिना। लइका मन स्वयं अपन गोठियात हे, अपन आँखी में देखे हवस। या, या। लइका मन के जबान से शब्द निकले हे, शब्द अपन कान में सुने हवस। Am I right? लाला राम, जब ते आँखी भर देखे हंव, कान भर सुने हंव, अब जाने बहिना। मैं तोर बात ला समझ नइ पात रहेंव रे। लेकिन अतिक मार खात हस, लेकिन ते तोर जबान से शब्द ये दे बहिनी। लाला राम, जब अतिक गोठियात ते सुने होबे तो बिल्कुल सही बात। वो जगह में तोला कइसे लगिस होही गा? चाकू धरत हंव, चाकू मर्डर कर देतेंव। तलवार धरत हंव, तलवार में काट देतेंव। वो भी पुंगी बजा के। लाला राम, ये अपन अपन मया बर हर कोई दुख पीरा लगबेच करथे। I like it, बहुत प्रेम करथों डियर। हम तो एक ठन पेट के भाई अउ बहिनी हरन। दो झन हन, तीसरा पर ऐसे के बात ला बतात हवं तेहा। हाँ। ये बात के हल हा कैसे? वाह! भाई के रहत ले टेंशन लेने का, टेंशन देने का नहीं। ओ, कैसे? जल्दी, जल्दी। और राज करबे, राज करबे, राज। लाला राम। चल, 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 जल्दी। आज के बाद जैसे करबे वैसे तो बहिनी करे बिल्कुल तैयार। ला, ला, समय देख के जल्दी फट ले डाल। मैं खसक जाता हूँ। अच्छा, ये है। ये दीदी। नगद 50,000 रुपया हवे माँ। के लाख हे? 50,000 रुपया हवे। 50,000? हाँ। हाँ, मैं अंडा चीला खा के मर जावां। पहली बार पैसा देखे हंव। लाला राम, हाँ। पर ये 50,000 रुपया ले जावा, ले जावत हस। हाँ, हाँ। पर 1 रुपया खर्चा नहीं होना चाहिए। नहीं होय ना, इस पैसा को लेगूंगा और ग्रामीण बैंक में डालूंगा। ये दे। दीदी। जिंदगी में पहली बार अच्छा दिमाग लगाए हस। ए दीदी। हाँ। भाटो रायपुर नहीं ना जीजा? हाँ। जीजा ल मत बताबे दीदी। ये तो बहिनी के प्रति तोला विश्वास नहीं रे। मोला डर लागथे कि जीजा ल बता देबे पैसा लेगे कहिके, रोगहा जीजा मोर बीजा निकाल दिही। लाला, ये तोर बहिनी ऊपर भरोसा रख रे। ले मैं जात हंव। जल्दी निकल गा। बिल्कुल एक आध में समय निकाल के मैं बाय दीदी। बाय। वाह, what a joke. देखे दोस्त, दीदी ल पटा के 50,000 लूट रहे हैं यार। इसीलिए तो हम जैसे को कहता है, I am intelligent. जाऊंगा भट्ठी, एक पौवा निकालूंगा, अंडा चीला खाऊंगा और घर डहन चलूंगा। अरे कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे वो? अरे कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे वो? ए लाला के छुए म वो, तोला कैसे? ए लाला के छुए म वो, तोला कैसे लगथे ना? ए, कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे वो? कैसे लगथे, कैसे लगथे, कैसे लगथे? चलो! ए मन लाला के छुए म वो, तोला कैसे लगथे ना? ए लाला के छुए म वो, तोला कैसे लगथे ना? चलो! ए लाला के छुए म वो, तोला कैसे लगथे ना? ए लाला के छुए म वो, ला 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 ला। ये देखा तो बहिनी हो, मैं तो सपना में सोचा लइका मन के बारे में, पर ये लइका मन जैसे लगत मोर रास्ता के कांटा बन गे तैसे लगत हवे या। जब ले मोर भाई के बात ला सुने हंव, तब ले अइसे चुभत, अइसे चुभत, अइसे चुभत हवे, जानो मानो काजल बांधे असन लगत हवे। बहिनी, जब ले घर में आए हंव, तब ले आज तक से लइका मन में आज तक से कहीं चीज के कमी नहीं करे हंव। ये अपन जान से ज्यादा वो लइका मन में चाहत हंव, जेती जात हंव, ओती लेगत हंव, हर चीज के लइका मन पूर्ति करत हंव। बहिनी, कड़ू ला मैं खात हंव, मीठ ला ओमला खवात हंव, पसिया ल मैं पियत हंव, सीसा ल ओमला खा। आज छोटे के ला बड़े कटरे हंव मैं, हाँ। पर लइका मन हा आज मौसी महतारी ला मौसी महतारी नहीं समझत हवे। आज तो ये घर में आ दे लइका मन ला, लइका मन से मैं परीक्षा लेके रहूं, तभे माँ के आत्मा ठंडा होके रही। अब मोसी महतारी का होथे, ओला आज ये लइका मन एहसास दिला के बताहूँ। जब तक तो ये मोसी माँ कहलाहूँ नहीं, आ लइका जे घर मा